जी नाजरीन असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं सिंध जे अज़ीम ऐं रूहानी क़दीम मर्कज़ दरगाह पीर ज़ाक्रीअ ते अचो त दरगाह शरीफ़ जे सजादा नशीन क़िबिला सैद मोहम्मद मुनीर शाह सां पुछंदासीं त अॼु हिकु सौ सतावीह सालाना उर्स शरीफ़ आहे जंहिंमें पूरी सिंध मां उल में कराम ऐं नाथ ख़्वान शरीक़ थींदा जेके अलाह ऐं अलाह जे रसूल जो ज़िक्र कंदा त साईं क़िबला मोहम्मद मुनीर शाह खां पुछूं था त हू दरगाह शरीफ़ ऐं उर्स जे हवाले सां वधीक छा था चवनि महिरबानी

उन खां सवाइ बाक़ी जेका सॼी राति आहे उहा ज़िक्रज़ ख़ान जी महफ़िल हलंदी आहे बौलूद शरीफ़ नैत शरीफ़ जी महफ़िल हलंदी आहे ऐं फजुर नमाज़ ताईं महफ़िल हलंदी आहे फ़जुर नमाज़ पढ़ी रोज़े ते दरबार ते हाज़िरी ॾेई ऐं पोइ ॿाहिरि इजतमा ईंदो थींदी आहे ऐं इहा सिलसिलो वॾनि खां वठी इन ई नमूने सां हले पियो ऐं इन में बिल्कुलु सभु जेके से दीदी इख़लाकी हवाले सां जेके ॻाल्हियूं आहिनि उन्हनि जी प्रचार थिए तो मोहबत जी प्रचार थे तो हिन में को मेलो मलाखड़ो या इन क़िस्म जी ॿी काब शइ कोन्ह थींदी आहे इनतहाई संजीदा रुहानी तबाहु आहे जेको हिते थींदो आहे मां सम्झा थो त जिथे असांजे दरगाहनि जो या जेके असांजा इन क़िस्म जा जायू आहिनि उते रुहानी ऐं इख़लाकी तरबियत ॾिनी वञे उते माण्हुनि जे समाज ते ते जी भलाई लाइ बि कुझु कमु करणु खपे कुझु रॿनि खे तमामु घणो कुझु करणु खपे उन में जिथे तइलीम ऐं ॿिया शोभा बि आहिनि उते ख़ुशूसनि थेलेसमिया जे हवाले सां जेका रथ जी कलेक्शन आहे उन खे असां तरजीह हिन जे करे ॾिनी त हिकु त असांजे नवाबशाह में मोहतरम डॉक्टर महबन सादिक सियाल साहब जी जेका टीम आहे ऐं उन्हनि नु जेको सेंटर शुरू कयो उन खां पहिरें ॾींहं खां वठी असां बि उन सां गॾु कारकुन जी हिसियुनि सां गॾु रहिया आहियूं ऐं उनखां पोइ उहो जेको थैलेसपिया सेंटर आहे उते जेके ॿार आहिनि जेकॾहिं को बि हिकिड़ो दफ़ो उन्हनि ॿारनि जी विज़िट करणु वञे थो या उहो जेकॾहिं हुनखे थैलेसपिया सेंटर खे ॾिसी अचे त यकीन हुननि जे ज़िल में हिकिड़ो अहसासु पैदा थिए थो त हीअ जेके मासूम ॿार आहे गुलनि जहिड़ा ॿार जिनखे किन खे त हर हफ़्ते किन खे हर ॿिए टे ॾींहं किनि खे ॾहें ॾींहं कंहिंखे पंद्रहें ॾींहुं उहो जेको ब्लड लॻे थो ऐं उन्हनि जी ज़िंदगीअ सम्झो त ख़ुराक आहे हिकिड़ी ब्लड ऐं उते जेको ॾिसी हर माण्हू जी पोइ इहा ख़्वाहिश थिए थी त पंहिंजे वत वसि आर न रुगो पाण माण्हू खून जो अतियो ॾिए पर जेकॾहिं को संदसि धारे असर वारा माण्हू आहिनि उन्हनि खे बि चए त इहे असां काफ़ी सालनि खां दरगाह शरीफ़ ते इहो इंतिज़ाम कयो त थलेस्मिया जी कैप लॻे ऐं अलहमदिल्ला

इन खे जमायत दोस्त अहबाब मोतकिद मुरीद मोहबत करण वारा तमामु घणी मोट मिलंदी आहे ऐं ख़ुशी बि थींदी आहे त असां साल में हिकिड़ो दफ़ो हू बि नंढनि नंढनि खे परमेंशरी थींदा या कुझु कंदा आहियूं पर जेका वॾी इताही कैप लॻे थी उन में अलहमद इहो असांखे ख़िदमत जो मौकियो थरेस्पिया सेंटर वारा ॾियनि था उन्हनि जा दोस्त ॾियनि था ऐं हू अचनि था ॿिनि ॾींहनि जी कैप लॻे थी ऐं उन तमामु सुठी रत जी कलेक्शन थिए थी ऐं मां सम्झा थो त असांजो त पैगाम इहो हूंदो त हर दरगाह ते इहा जेका सलियारा उर्स आई उहे थियनि था उन में इन जे मसूम ॿारनि जे लाइ रत जी कैप जेकॾहिं हर जाइ ते लॻे ई वञे उनजो सबबु आहे त इहे इस्पतालूं ऐं इहे ठाहिणु सवलियूं आहिनि पर उन्हनि जे लाइ रतु जी इंतिज़ामु करणु उहो तमामु ॾुखियो आहे छो उहे हलनि ई रत ते थियूं उतां केॾी बि हींअर बि तमामु हुनजी आलिशान ॿी बिल्डिंग बि ठही आहे ऐं तमामु वॾो कमु पर जेकॾहिं असांखे दोस्त ॿाहिरि न ॾियनि जेको तमामु घणो हींअर उनजो रुझान थी वियो आहे ऐं जेको अॻे हिकिड़ो ख़दशो हूंदो हो त रतु ॾियण सां पोइ छा थींदो कमज़ोरी थींदी त हींअर डॉक्टर ॿुधाइनि था असांजी प्रैक्टिकल आहे त साल में हिकिड़ो ॿ दफ़ा रतु ॾियण सां सिहत अञा वधीक बहितरु थिए थी छो जो जेको नओ खून थो अचे ऐं नओ खून जेको ठहे थो उहो अॻे खून खां वधीक बहितर ऐं सुठो थो ठहे त इन जे हवाले सां मुंहिंजी दोस्तनि खे इहा बि अपील हूंदी त वधि में वधि हिन में शरीक थियनि सगिड़नि दोस्तनि खे बि अपील हूंदी ओड़े पाड़े वारे दोस्तनि खे बि अपील हूंदी त अचनि अची वधि में वधि हिन में शरीक थियनि त हीउ सवाबु आहे जेको इनशा केरु बि मिलंदो ऐं इन ख़िदमत जो यकीन ख़्वाहिश आहियूं त असांखे उन में उजूरो मिलंदो जी नादरीन तव्हां गुफ़्तगु ॿुधी दरगाग पीर ज़ाक़जादाशीन क़ीबला सैद मोहम्मद मुनीर शाह जी ऐं थैलेसमिया केयर सेंटर नवाबशाह जे मैनेजर मुजिबु रहमान ख़ासके जी सईद मोहम्मद मुनीर शाह हूअं त तफ़सीली गुफ़्तगु कई पर साईं जो इन समूरी गुफ़्तगु जेको महवर हो जेको हिकिड़ो पैगाम हो उहो इहो हो, हो त जेके बि दरगाहूं आहिनि जेके बि ख़ानकाऊं आहिनि उन्हनि जा जेके बि वॾा वॾा प्रोग्राम चाहे सालियाना तौरु थियनि चाहे महाना तौरु थियनि उन ते जेकॾहिं थैलेसमिया जे ॿारनि जे लाइ ब्लड कैंपू लॻायूं वञनि त इहो हिकिड़ो बहितरीनु अमल आहे त मां सम्झा थो साईंअ जे पैगाम ते जेकॾहिं सभु दरगाहूं सभु पीर फ़क़ीर जेके बि आहिनि या तोड़े जो सियासी समाजी जेके वॾा प्रोग्राम थियनि था उहे जेकॾहिं साईं किबला मोहम्मद मुनीर शाह थे जी सुनत ते उन जे तरीक़े ते अमल करे पंहिंजे प्रोग्रामनि में ब्लड कैंपू लॻाईंदा त मां सम्झा थो त थेलेश्मिया जे ॿारनि जी ज़िंदगी बहितरु वधीक जी सघे थी कैमरामैन गुलाम नबी मलाह सां गॾु काज़ी जावेद सनाई इबरत न्यूज़